एक बात बताऊं आप लोगों को. ٻڌاء. جيڪا به آئي سائين مان جيڪا شيءِ ڳالهائي آهي سنڌي ۾ ڳالهائي. ये तो बात है. तो आज से हम उर्दू में नहीं, इंग्लिश में बात करेंगे. छो ना, बिल्कुल. What you asking? छाकाणि त उन करे हसां पियो त तोखां वधीक मूंखे इंग्लिश ईंदी आहे, क्योंकि मैंने 2 साल की इंग्लिश सेंटर ज्वाइन किया है. मैंने 5 साल. अच्छा, तो start English language. Sir, what your name? Oh, nice day today, nice day today, nice day. Oh, thanks यार. Welcome, welcome. Today is my holiday. Oh, today my your holiday. Oh yeah. ओए, हाणे अंग्रेज़ी भेण, सिंधी था ॻाल्हायूं. लैंग्वेज खे मेरी भाई मादरी ॿोली सिखो. हा, इहे ई पाण खे विसरी. माण्हू हमेशह ॿियनि जी ॿोली में पंहिंजी जी कांग मोर जी हलणी कई संतू सां हलणी ॾेखारे त पहिरीं पहिरीं पाण पंहिंजी ॿोली सिखे. माण्हू पाण सम्झंदा ई कोन जेकॾहिं. हा. I love you. हा, छॾ, हाणे पंहिंजी ॿोली था ॻाल्हायूं. हल, पंहिंजी.